सुना ना पूरा मकान में अकेले बाड़ू हो कि ऊपर वाला के हुक के दिले बाड़ू हो। पहिला महला पेंटर रहत ए राजा जी सेंटर पर एंटर रहत ए राजा जी सेंटर पर एंटर रहत नया लोहर बाड़ू तू मकनियो बनाया टाइम से लेत रही हो रानी किराया ले लिया सदियों सना पैसा। अच्छा रहुआ तो राजा जी समास नहीं खे साफ बाबा बिल्डिंग में घास नहीं खे मेरे दिल में रखल बानी सब कहत ए राजा जी सेंटर पर एंटर रहत ए राजा जी सेंटर पर एंटर रहत पढ़े वाला लड़का सन के दिहो जानी चाभी भाभी भाभी कही के तो होई है सहाबी। ठीक बाजी बुझलू अरे कृष्णा